नमो कलविकरणाय नमो कलविकरणाय नमो मनाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः शुद्धोदकेन स्थापयामि यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनां मृत्यों मृक्षेयमामृतात् भस्मपरिकल्पयामि विषयं सर्वभूतानां त्वामिवोपस्वयेष्यं परिमళगं दारयामि पवमानायेन्दवे अभिदेवागुं यक्षते अलङ्करणक्षतान् समर्पयामि सुवर्णलिंगाय नमः दिव्याय नमः दिव्यलिंगाय नमः भवाय नमः भवलिंगाय नमः सर्वाय नमः सर्वलिंगाय नमः शिवाय नमः शिवलिंगाय नमः जलाय नमः जललिंगाय नमः आत्माय नमः आत्मलिंगाय नमः परमाय नमः परमलिंगाय नमः यस्य सर्वलिंगं स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं बेळगुतिरे ज्योति बेळगुतिरे ज्योति बेळगुतिरे ज्योति बेळगुतिरे बेळगुतिरे ज्योति बेळगुतिरे महादेवो गुरुदेव सदाशिवः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः सर्वेश्वर महादेव देव सिद्धलिंगेश्वर महादेव गुरुकुमारेश्वर महादेव कीर्तिं प्रजां ददोः